अरे गिरी मछी मारी माझी मा बूंदा पारी यह गईले री मछी मारी माझी मा बूंदा पारी यह गईले तो यह ना मिला करो पानी लेकिन आरा जिला में बाड़ू चटनी ऐसन पीस के आ कमरों के भाव सही दिखावे के बात नहीं है आवो आ तनी पीछे मुड़ जा पीछे हई कहला अरे बा साफ ख से खत्म बाड़ू बची कोनो में धूर आए ने के आ तू एने आवो खुशी तुम क्यों हो जाती हो दुखी आ कहे के बा कैसे चटनी बनावे के बा कैसे हमार फुटेज मत काटलो हम अपन हेने साइड हम आवत न हो कैसे अरे तोरी मछी खुशी तू होने चल जा अरे तू बीच में रह आ जैसे बारात में घोड़ा दौड़ होखेला नु मान लो तहन लोग तो घोड़ी हो लोग तहन लोग घोड़ी दौड़ करी लेकिन कैसे करे के बा तू आगे जा पीछे का होता हां ये लोग हेने होने जाए तू पीछे पीछे आई है कैसे भैया आ सटरे पहले ब्रेक लगावे के बा शुरू से तोरी मछी मारी मोजी तू तो मारी तोरी मछी मारी मोजी तू तो मारी बहुत बहुत पुरस्कार भैया के तो अंगना में कोई हो बहुत पुरस्कार बा तुझको ना देखो तो जी घबराता है अरे तुझको ना देखो तो जी घबराता है अरे तोहरा के देख के बड़ा चैन आता है अरे देख के तुझको दिल को मेरे चैन आता है देख के तुझको दिल को लड़की के माई गिरत रही यानी समाधान जब पिछला जाते रे ढिमिला जाते रे बाहर आ जाते रे तब के आवत बचावे खातिर जानत नी के आवत तो रुआ समझिए गइल बनी जा वाह रौरे कोनो बात बाटे कि हमरो बनामो भोजपुरियान हो तो बड़ा नीक लागेला उनका सिरवा के पगरिया बड़ा नीक लागेला लेकिन ए जब भाव देखो कनिया के माई गिरत तेरे शत्रुघ्न भैया तो के बचावे आवता अरे तो धावल धूपल एक खड़ा हो ऐसे ना गिरत रही गिरे ली कैसे गिरत तनी गिरो वाह ये ओरिजिनल गिराई ना हो तनी तू गिरो हेने गिरो गिरो
तलू है ना झमकावला से ना हो गिरो हां बुझा तक क्यों जबरदस्ती तरह के ढकेल देले बा अब तनी तहार मारी बहने अब पत्थर सुटू भौजी अब बहने अब तरह के फुकिए देब तो टूट जाइबो अब अच्छा हटो के पड़ी तनी गिरो त नीचे में फेंक दी अरे वाह तनी गिरो धमाक से गिरो आ केकरा पे कहत रे आ तनी गिरे के बा वाह केकर गिरल अच्छा लागल तीनों गिरले बाड़ी सो लेकिन सबके सुंदर लागल लेकिन देखि जब गिरत तारी त इनकरा के बचावे खातिर किया बता शत्रुघ्न भैया रौरा जेकर गिरल अच्छा लागल ओकरे के रौरा उठावे आ सकत नहीं मंच के नीचे गिरे के चाहिए अरे त धावला धूपला अरे तो योइले दुल्हा के पापा कि धावला धूपला अरे योइले दुल्हा के पापा त पापा के का करत रे तो यो सहुर के लिहाले उठा धीरे धीरे अब धरा लड़की के भाई आइल बड़े लोग जा सार लोग जा निखे लोग कहां बड़े लोग सार लोग बड़े लोग की ना सार लोग बड़े लोग के गइले लोग सार लोग गइले लोग अगर उ रहते तो हम एक गीत गईती अरे कितनी लंग चढ़ा है आ मंत्र का वाइटे गोटे गवाली है पाटी अरे तो सहरावा के नईकी पहिया के गवाली है पंडित जी सुनले बानी छोटकी बड़ी फाइन लागे पंडित जी सुनले बानी छोटकी बड़ी फाइन लागे ओतने ना पक्का तू ई हो हमरा भैया के सढ़ुआई लागे का तू ई हो हमरा भैया के सढ़ुआई लागे अरे मंत्र पढ़ाई भाई हवे भाई जी 20-20 के नोट ना चली बंद हो गइल बा नंबरी निकाली नंबरी
लड़का के भाई भाई के तरफ से बहुत कंजूस भरल पुरस्कार आइल बा बहुत बहुत पुरस्कार बा भैया के तरफ से। आ कहे के बा एगो लाइन और गीत गाएम ओकरा बाद एगो गीत के हम जब ओजे से निकलत रही रूम में से तो हमरा बड़ा एगो सुंदर बाबा जी भेटैले है, पता न वहां के रही, बाकी वो कहले कि दीपिका जी से रौरा स्टेज पे जाई त एगो गीत जरूर गाई। हम कहियो रहब त हम आज इनका जने कोना भीड़ में बाड़े कोना खो में वहां के लुकाइल वाली दिखाई देत नहीं की, बाकी हम गावत नहीं वहां खातिर। ओकरा बाद और भी सब कलाकार गाई लोग आ फिर हम गाई भैया हो। हां उहे के कहले बनी का उहे के नाम है। अच्छा ओम प्रकाश भाई चाचा जी कहाँ बनी बानी के ना जहाँ भी बानी ओम प्रकाश चाचा जी उहे के हमरा के आवते समय हम